आप सभी सुज्ञानी श्रोताओं ने मारो सादर अभिवादन। आज प्रस्तुत करूं दो छप्पय और एक दो दूहा आपरे हामी। दो शब्द होया करे, सुगरो और नुगरो, या असली और कमअसल, असली नकली जो भी है, वांमें दोयों में बहुत अंतर है। एक दूजे रा विलोम है, विरोधाभासी है। कृतज्ञ और कृतघ्न, एहसानमंद, एहसान फरामोश। तो जका नकली वे, वे एहसान फरामोश वे, वे कृतज्ञता तो कहण नी माने और उल्टो उणूं ही ऊंधा जावे। इणा दो दूहा है बहुत बढ़िया। असली कमअसल औंतरो, अर सांपों सुर भ्यों जोय, खड़ खायों पय देत है, अर पय पायों विष होय। असली और कमअसल रो औंतरो अंतर देखणो वे तो कवि कह रियो, सांप और गाय रो उदाहरण बहुत सटीक है। एक तरफ तो बेचारी निरीह गाय वे, जिने आपे घास खवाड़ो तो ही वा आपोने इमरत जैड़ो पाछो दूध देवे उणे बदले में। ये असली। सांप जिने मिश्री घोळ और मीठो दूध पावो तो ही वो मौको आयो पाछो विष उगली, तो ओ इणो उदाहरण है। दूजो एक और दूहो है कि नीच सहज समुदाय, अर गुण तज ने अवगुण ग्रहे, अर जोंक चढ़ी कुछ जाय, तो ही रातो पीवे राजिया। जोंक एक एड़ो कृतघ्न है के कुछ माथे जाही तो ही वा उठूं ही खून पीवण री कोशिश करी। इणा दो और ही सजोरा छप्पय भी है इण संदर्भ रा। परम आदरणीय डॉक्टर शक्तिदान जी कविया, मेरे श्रद्धेय गुरुवर, वांरा रचियोड़ा, वे भी आपने हुणाऊं। पहलो छप्पय है कि काळ पड़े जिण कूंट समय री गरज न सरसी, अर थो थो बादळ थूळ कदे बरसात न करसी, ठूंठ किरी रो ठूळ लोच भित कदे न लेसी, अर नुगरो काळो नाग दूध पी झाटों देसी। अर बांझड़ी धेन ब्यावे नहीं, आवे सेठ न आंगळी, नी चढ़े भलाई नीच पर, काळे ऊपर रंग कळी। ए उदाहरण गिणाया। दूजोड़ो और है कविया साहब रो छप्पय के बणे काग सूं भींट अर मुदे बिच्छू डंक मारे, कुत्ते री करतूत मूत सी घड़ो मंझारे, बोदो काचर बीज अर मणोबंद दूध बिदूसे, अर जोवे नी पय जोंक चिपी थण लोही चूसे, एहसान भूल बदले अधम, अर कुटळ दिवाळो काढ दे, कुलखणो मिनख ने कुवाड़ियो बणावे जकों रा इज पग बाढ दे। ए नुगरे रा, कमअसल रा, कृतघ्न रा, ए है जका सजोरा उदाहरण है। धन्यवाद।